पहले बा अपनी अपनी घर में सब सुत गई। एक बजल बा बुढ़िया के प्यास लगल तो कहती है दादा रे दादा रतिया के होला रतौनी अगर कहीं जातनी तो थुथुना फुगुना फूट जाई। ए मन हम अपनी बड़का लड़कवा के बोलाई आ जौनी समय अपनी बड़का लड़का के आवाज देखियो वही समय ओकरी घरवा में 4 गो चोर भुकत रहला। तब वो बुढ़िया का कहतिया ए भैया भूकल हो, ए भैया भूको। तो चोरवा कहतन अरे सारे अरे ई तो बुढ़िया जागल बिया रे सारे निकल निकल धीरे धीरे निकल। तो बुढ़िया कहतिया लगा त मोर बड़का लइका बस सुत गइल बा। मझिनका के बोलाई त का कहतिया निकलल हो ए भैया निकल निकलल हो। चोरवा कहतन रे सारे ई तो निकल तो देखतिया ओई में ठिकाना रह कहता है है जामुन का पेड़ बा चढ़ चढ़ पर चार चढ़ बुढ़िया सुत जाई गबदन उतर जाई। बस जमुनिया के पेड़वा पर चढ़ना के डढ़िया के तनी मजबूत होले जामुन का और राई के डढ़िया आ गई। बुढ़िया कहती लगा त मोर मझिल को लेके बस सुत गइल बा। ए मन हम तीसरका के बोलाई त कहतिया ए भैया गिरल हो, ए भैया गिरल। चोरवा कहतन रे सारे ई त हमन का गिरल को देखतिया भाग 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 लगता गांव लेके पहुंच आई लगना भागे। बुढ़िया कहतिया लगता तीनों लहचटुआ सुत गइल बाना लग रुका हम छोटका के बोलाई त कहतिया भागल भागल ए भैया भागल भागल हो, ए भैया भागल भागल हो। चोरवा लगना भागे देखतिया बुढ़िया सेन खुलल बा सामान तस का तस पड़ल बा। माई बहन भैया लोग जेकर जेकर लड़का होखे नाम बदल दा आधार कार्ड में भूकल निकलल गिरल आ भागल। अजीत बाबू ये के तू रखना नहीं तो मोबाइल का दुकान पर डिस्टर्ब हो जाए, बड़े बड़े कबाड़ उबाड़ का दुकान बंद करवा जाए। चलिए मैं आवाज दे रहा हूँ।